तो ये देखो संगवारी हो, मैं ह फूल के ना मांग मोती बनाहों और खिनवा बनाहों, कितना मस्त लगत हे संग। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन ह? सब बने बने हो ना? मैं भी बने हों। तो संगवारी हो, अभी दोपहर के 1 बज गे हे, त मैं ब्लॉग के शुरुआत दोपहर में करत हों। और संगवारी हो, आज देखो कपड़ा धो हों और एकदम धूप छाँव धूप छाँव करत हे। उतना टाइम तो पानी टिपके ल धले रहिस हे, तो पता नहीं सूखही कि नहीं सूखे ते कपड़ा मन ह। और बाड़ी में भी सूखा हे संगवारी हो, पता नहीं पानी गिरही तइसे करे मौसम ह आज। तो चलो ब्लॉग में कंटिन्यू बने रहू और लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दू। तो संगवारी हो, आज मैं ह अलग वाला चोटी बना हों। आप मन हमेशा मोला वही वाला हेयर स्टाइल में देखे हो, तो आज ना दूसरा वाला बना हों, एदे सीधा मांग वाला बना हों संगवारी हो। तो कैसे दिखत हों तेला कमेंट में बताहू। और संगवारी हो, बाड़ी में कुछ कपड़ा सुखाए हे, ओमन ला निकालहूँ। ओमन ला ना पहली के कांच डरे हों, सुबह से कांच डरे हों संगवारी हो, ओमन ला, और ओमन ला ना नहाहों तब धोहों। तो निकाल के आहूँ संगवारी हो, और बछरू ला पानी भी पियाहूँ। तो चलो जात हों बाड़ी। तो संगवारी हो, मैं अभी आ गे हों बाड़ी और ये दे धोए रहे हों संगवारी हो, ये हरे टी टेबल के कवर और ये हरे फ्रिज के कवर और ये तरफ भी सुखा हेबे दे। तो सबो सुखा गे संगवारी हो, सुबह से धोए रहे हों ना एमन ला, तो एमन ह सुखा गे जल्दी से। तो एमन ला निकाले बर आहों और बछरू ला पानी भी पियाहूँ। तो आज मस्त हे मौसम ह, धूप छाँव हे, तो अच्छा लगत हे और गर्मी भी लगत हे संगवारी हो आज। देखो ये हरे जरी, एक आदमी ह रांधे लगही जरी सब्जी। और संगवारी हो, मैं ह तो अभी कुछ खा नहीं सकत हों, मोर बर बनाहों खिचड़ी। आज खिचड़ी खाहूँ संगवारी हो मैं ह। सुबह रोटी खाए रहे हों तो अभी नहीं खाहों कुछ, तो जाके खाहूँ, खिचड़ी बना रहे हों तो खाहूँ संगवारी हो घर जाके। पानी वानी गिरही करके ना, एमन ला निकाले बर आ हों, एमन ह सूख गे त। और आज मस्त फूल फूले संगवारी हो बाड़ी में, ये देखो, देखो मस्त फूलही संगवारी हो, ये मन ह भी फूलही, जैसे फूले ना, वैसे ये मन फूलही, लिली फूल बोलथे एला। और ये बिच्छी फूल देखो मस्त दिखत हे। घर में भी लगे लगही, गमला में लगाए लगही मन। तो ये देखो संगवारी हो, मैं ह फूल के ना मांग मोती बनाहों और खिनवा बनाहों, कितना मस्त लगत हे संगवारी हो एकदम, है ना। देखो ये वाला फूल हरे, ये दे अंग्रेजी गोंदा बोलथे ना, यही वाला फूल हरे संगवारी हो, देखो मस्त लगत हे, है ना। और फोटो भी खिंचाहों संगवारी हो एला पहन के, एकदम मस्त लगत हे। फूलमती टाइप से दिखत हों। देखो संगवारी हो, हाथ में भी लगा दे रहे हों अंगूठी टाइप से, मस्त लगत हे देखो, है ना। और कुछ हल्दी फंक्शन होत हे ना, तो लेके बजाय ना यही ला लगाओ, वो ठीक रही संगवारी हो, मस्त लगत हे। देखो कितना सुंदर दिखत हे। मोला तो निकालो मत, लगाए त हम ऐसे लगत हे, एकदम मस्त दिखत हे। कान में पहने रहे हों ना, ओला निकाल दे हों, और कपड़ा मन ला निकाले बर आए रहे संगवारी हो, तो कपड़ा नहीं निकालत हों। तो संगवारी हो, हमन ह छोटे छोटे रहन ना, तो मोर मायके में ना हमन ह दिन भर खेलन संगवारी हो, ऐसे कुछ भी कुछ खेलत रहन, जैसे कि एदे फूल के माला बनान, सांटी बनान, बिछिया बनान, और कुछ कुछ बना के ऐसे ना घरगुंदिया खेलत रहन संगवारी हो, सगाना पगाना बोलथे। तो मोर मायके में ना वहाँ बाड़ी हे ना, तो बाड़ी में ऐसे कुछ कुछ खेलत रहन, मस्त लगे एकदम, छाँव में खेलत रहन तो अच्छे लगे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, जे काम बर आहन वो काम ला कर लेथन। ऐसे तो पानी नहीं गिरत हे, वो मन ह सुखा भी गे हे, तो निकाले तो लगहीच, तो निकाल लेथे मन ला। एला फेंके नहीं भात हे संगवारी हो। आते कले देखत हे पायल ह। मस्त संगवारी हो, एकदम हरा भरा देखे ल मिलथे बाड़ी म। अभी शाम के 7:30 हो गए हेबे, अउ मैं अभी खाना बनात हों संगवारी हो। आज लइका मन ह लेट से गिस हेबे, चित्र वित्र बनाए बर सिखोत रहे हों लइका मन ला, ड्राइंग बनाए बर। जोहार। आगी जला दे संगवारी हो, एदे भात के अंधना आ गे हे, चावल ल डालहूँ। अउ आज बनाहूँ मैं भाजी सब्जी, भाजी सब्जी खाहूँ संगवारी हो मैं ह, भाजी कुछ नहीं रहा तो भाजी खाहूँ। अउ दाल भी बनाहूँ, एदे भिगो के रखे हूँ दाल ला, बड़ी डाल के बनाहूँ भाजी लाली चेच ला। अच्छा लगथे संगवारी हो मोला तो लाली चेच ह, बड़ी डाले वाला ह। तो चलो, भात के अंधना आ गे हे तो चावल ला डाल लेथों, ओकर बाद आप मन से मिलथों। अउ ओमन ह ओ तरफ बैठ के का करत हे। देखे संगवारी हो, गुरु आहे, पापा तब खड़े हे। ये दे संगवारी हो, आँखी मन ह बरत हे तुहर मन के तो। बहुत दिन बाद आए हे भुरू, बहुत दिन बाद इसका। हाँ, भजिया उजिया दिही ते खा धू के का रे भुरू ह। 15 अगस्त आत हे भुरू, डांस वांस में हाथ धुनी हंसते। काबर? मैं सिखोहूँ, आ जाबे न, बने रबे। हाँ, सिखोही रे, डांस। किसे कर? ये क्या था? का गाना में रबे? फूलमती, फूलमती वाला। ठीक है? आदमी पढ़े वो पढ़ाई रे। तो चलो संगवारी हो, एदे अंधना आगे हेबे, डबकत हेबे, अउ ए तरफ भाजी ला भिगो के रखे हों। धोहूँ संगवारी हो, अभी धोए नहीं हों, भिगोए बस अब वो रेती वेती रहथे ना, मन ह झड़ जाथे, पूरा भिगो के रख दे तो। तो सब वो आगी ह बाहर पार बरत हेबे अउ एकदम डबकत हे अंधना। तो एदे संगवारी हो, गैस खतम हो गे, तेकर कारण दाल ला यही मढ़ाहूँ, नहीं तो हमेशा ना दाल ला गैस में ही बनाथों। आज खतम हो गे संगवारी हो। भात अउ सब्जी ह बन गे, भाजी सब्जी ह।